बला तोर बाप तारा सिंह ला, उहू देखे ओकर टुरा के कुकुर गत में मौत होत हे। ओ आगे ना तुहर हगई अउ मुतई ह सटक जाही, अपन आप ला सोहरा कि ओह अभी आए नइ हे। जतका देर आ जाही ना तोर अतका कुटका करही, अतका कुटका करहूँ, कुकुर बिलई ह तक नइ सूंघही। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साले ओकर बाप ला झन भड़का, नहीं तोर हाड़ा गोड़ा ल बिने बर खोजे लागही। ओतका दिन ले मोर डहान ला देखत नइ रहेस रे, आज काबर बलाहस? सुनो हो, तुहर खेत में करहा टमाटर निकलत हे। विमल खवई के मारे मुहूं कान ह सिट्ठा पर गे हे, वो 1 किलो दे देबे। नहीं, मैं असमर्थ हूँ। गाड़ा गाड़ा घर में पताल निकलत हे, 1 किलो मांगत हों त दे बर जियान परत हे बे। मैं तोला लॉकडाउन में विमल नइ दे हों, बदला लेत हस। अब तोला कइसे जरे असन लागिस हे, अब पता चलिस? देबे त नइ देस, बोल। 1 किलो का, एक ठक नइ देंव रे रोगहा। हर दिन के पटात हस, मैं तोर से बिहाव करे बर तैयार हूँ। त मैं का करूँ? सोच ले, इहाँ दसों झक टुरी मोर आघू पाछू किंजरत हे। जान त तोर दसों टुरी मन कर उही मन दिही टमाटर। भई के त जात हूँ, तुहर खेत के भादो उजार करहूँ। नहीं रे, झन जा। जाहूँ, चौ मोर फरफट्टी ला पूरा तुहर खेत में दौड़ाहूँ। जतना पताल हे सब ला पिचक पिचक के मताहूँ। पिचका जाही। दूहूँ रे चटनी के पूर्ति। ए, ओ बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह।